भूक लागरी छ काई? आपण पाई केलागेती जना पेटेर भूक लागरी छ, पण मातेर भूक आपणेन लागेन चाये के। पंचेर पंचायत, राजा भोजेर सभा, आपण से लाखेर 1.25 लाख, भाईर आणंद सगार कसळ। भाई सगा आपण से कसळ छो, आपण से वारू छो, मार याडियो, मार भाईयो से वारू छो का? गोरूर करो सेवा भाया, जरा इको कम कर जरा। गोरूर करो सेवा भाया, येळा वक्तेन संभाळन लेवाळ याडी मरियामा, सुकेन हारो करेवाळो नायकडा हजू संघ, जेनून हम महाराष्ट्र माई वसंतराव नायक साहेबेर नामेती ओळखाचा। जेनूर कारणेती आपणेन ई दुनिया देखेन मळी छ, असे तमार हमार सेजी लोकुर याडी बाप। जेनूर इतिहास सामन आपण गोर कुळीम जन्मे छा अर स्वाभिमान आपणेन लागच, असे गोर कुळीम वेन चलगे जको लाखा गोर, जंगी भंगी, मिठू भुकिया, हीरा रावळ, रंजा गबरू, आला उदल, गोरा बादल, झलकार राणी, सामकी याडी, सामत दादा, जेता भाया, रामराव बापू, येनून सेन हर्द करताय। आता आमेले जको कर्नाटका, तेलंगाणा स्टेटेर नाळी नाळी तांडेर नायक, नायकण, कारभारी, कारभार, हसाबी, हसाबण, नसाबी, नसाबण, डाय साणे, डाई साणे, हमार सारे याडी बेन, सगासेण, गणगोत, गोर सिकवाडी, गोर सेनार सारी सोबती, आपणेन सेना नायक बेन हर्द करतो हुयो, सेना मारो जय सेवालाल। खरोखर भूक लागी जू मन लागरोच। जय सेवालाल केतवणा आवाज आतरा गोरमाटीरो आतरा मरोमराय आवाज रेनी। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, मारे याडियो, मार भाईयो, मार भेनो, मन का खुशी लागरीच। कसेन कतो तेलंगाणा स्टेटेर माही हैदराबाद जैसे एक मेट्रो सिटीर माही आपण अत्तापूर तांडेर सारी आपण गोरबाई मळन ई गोर मळाव ई ठिकाणे पर आपण ई आयोजन किदे छो। मार भाईयो, सगासेण गणगोतो, मार याडियो भेनो, म कत्त भी गोतो एक वात केतो रुचु, कबा बोलेवाळेर कम छेनी। ई जरा माइक सेट कर जरा, ई आवाज घुमरोच। बोलेवाळेर कम छेनी। अन अब आपण देखरे छा, आता घण बोलेवाळे लोक भी अब रेडी वेगे छ। थाम कोतोय थांबेनी, जिगला पकडन खिचेर टाइम आरोच, बापू जरसे कम कर, कम कर करन। अतरा बोलेवाळे आपण ई गोर सिकवाडीर ताकद छ। पण ए बोलेवाळे लोकून अवकाश देणो ई घण मोटो वात छ। बोलेवाळे लोकून अवकाश देवाळो बोलेवाळेती मोटो रच हान म समजूच। केनी अत्तापूर सारी आपण टीम हमार सरीके लोकूना आता आमे वाते किदे जको सारीच गोर भाई भेनेना तम आता बोले सारू मोको दिने, केन तमनेन म लाख लाख नवण करूचु। कहा कतो बोलणो घणो आसान छ, बोलणो घणो सोपा छ, पण ई प्रोग्राम घडाय सारू लारे 15-20 दाड़ेती ये लोक कष्ट कररे छ, मेहनत कररे छ, अन ओरो परिणाम केनी आवडा मोटो गोर मळाव ए ठिकाणे फेरोच, केन आजी एक हप्ती ओनन सेना म नवण करूचु। मार भाईयो, सगासेण गणगोतो, ये रांगाणी हमार घणे सोबती आतो वाते किदे। अवल रामलू भी हमने एक वात केरो तो भिया, बाल वचारी महाराष्ट्रेम बोलरे जको भी म देखरो तो, बाल वचारी कर्नाटकेम बोलरो जको भी म देखरो तो, पण आब बाल वचारी तेलंगानाम भी वाते करेन लगे छ। ई वात मन देखेन मळी छ, ई वातेर भी खुशी वेरी छ। काई कतो ई एक एक, एक एक पग, एक एक खोज आपण आंग मेलते मेलते जारे छ। जूत रामलू भियान म कूचू भिया, तेलंगाना स्टेटेम सुरुवात वेगी, आंध्राम भी सुरुवात वेगी, महाराष्ट्रम तो हे मिलेच, कर्नाटक तो धासरोच। आयवाळा दनेम राजस्थान भी धासे, MP भी धासे, गुजरात भी धासे, पूरो भारतेर राज्य सारी गोरमाटी धासे काम। का कतो ई गोरूर विचारेर ताकत छ। सद्गुरु सेवालालेर विचारेर ताकत छ। नायक काशीनाथ भिया दिनो जको विचारेर ताकत छ। अन आज आम्हाला आपण दिठे की घण सोबती हमार काई भेने, हमार काई सोबती स्टेजे पर आताणीन ई गळेर माई केसुला रंगेरो ई सेला आज गळेम घाल लिदे छ। जना ये केसुला जो जो लोक गळेम घालेच, म्हणून मा सुरुवातीनच एक वात के देरो छु, घणो मातेम घालेर वात छ मार भाईयो। ई केसुला ई काई हासी मजाकेर वात कावा। ई काई घणो आचो दकारो छ के ना तमार खांदे पर हम घाले कोनती। ई केसुला रंगेरो सेला कसेन घाले? ई वात पहिले आपणे मातेम भेजेम पक्को कर लेणो करन म तमने केतो केरो छु। मार भाईयो सगासण गणगोतो, गोर सिकवाड़ी सोशल मूवमेंट, ई सद्गुरु सेवालाल महाराजेरो रेगो जको अधूरो सपनो पूरो करे निकळ पड़ी छ। गोर सिकवाड़ी सोशल मूवमेंट, नायक काशीनाथ भियारो अधूरो रेगो जको सपनो पूरो करे निकळ पड़ी छ। जना आज आपण ई सेला आपणे खांदे पर घाल लिदे छो, तर हारद रखाड़ो। ई सेला खांदे पर घालणो, गळेम घालणो, एरो मतलब आसो छ कि आपण सद्गुरु सेवालाल महाराजेन कमिटमेंट कररे छा। आपण नायक काशीनाथ भियान कमिटमेंट कररे छा। बापू सद्गुरु सेवालाल, बापू नायक भिया, जते लगु हमार जीवेम जीव छ, जते लगु हमार शरीरेम लोईरो लोई बूंद छ, जते लगु शेवटेरो श्वास चालेवाळो छ, ओते लगु मरे ताळी तमारो अधूरो रेगो जको सपनो पूरो करेन हम निकळ पड़े छा। काई आंधी आय दो, तूफान आय दो, कट जाया, मर जाया, पण होटो सरक्या छेनी, मरे ताळी तमारो सपनो पूरो करेर काम करिया। केन ई सेला आपण आज आपणे खांदे पर घाल लिदे छा। होटो सरके सारो छेनी। निस्ता तेलंगाणामच कोनी, निस्ता महाराष्ट्रामच कोनी, कर्नाटकेमच कोनी, तो पूरे भारत देशेर माई जत जत आपण गोर छा, पूरे भारतेर माई गोरू पर कत्ते भी बलावगी, तो सेर आंगाड़ी गोर सिकवाड़ी गोर सेना वतुर सारू झगड़े सारू, वोर सारू लड़े सारू काम करती रेवाळ छा, वोरे सारू ई सेला हम आपणे गळेम घालन काम करे निकळ पड़े छा। मार भाईयो, घणा खुशी लागी, घणा मोट वात छ। मशाल पेटती जारी छ, दिवेती दिवलो बळतो जारो छ, दिवेती दिवलो बळतो जारो छ, वजाळेती वजाळो भी पडतो जाय। घणा खुशीर, घणा आनंदेर वात छ। मार भाईयो, सगासेण गणगोतो, पूरे भारत देशेर माई आपणो गोर समाज ई काई कम छेनी। म हमेशा एक वात केतो रो छु, आज भी वो वातेतीच म सुरुवात कररो छु। सारी भारत देशेर माई एक जात केन जर आपण बेसिक लिदे, एक जातेर जर आपण आधार लिदे, तो म हरेक जागे पर ई वात केतो छु, एके जातेर, एके लोही पाणीर, एके नाते गोतेर, भारत देशे माईती सेती मोठी जात जर कोई विय, तो आपण गोरूर जात छ। अणन मार याडियो, भाईयो, भेनो, आवडी मोठी जात रेर बाद भी जो डुंगरेर माय सस्या तित्तर लाईरो कोई भी वाली छेनी, कोई आन शिकार कर ले जाव छ, जो आपणे जातेर, आपणे समाजेर जत देखे वत शिकार वेरी छ। शिकार करेवाळे लोकुर शिकार वेरी छ, अन नायकी करेवाळे नायकी कत गमागी छ, नायकी छोड़न केरी भी मुंडांग हात पसारन मालक मालक करते लार लार फरते हिंडरे छ। ई वाते आपणे समजणो सोचणो लाग्य, केन आसे तराती नाळे नाळे राज्येर माई गोर मळाव लेरो काम आपणे पडरो छ मार भाईयो, सगासेण गणगोतो। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, आपणे आत बेठे जको लकच कोनी, पूरे भारतेर माय कुणसो भी गोर रेद। वो तांडे माय रेद, सिटी माय रेद, नानक्या रेद, मोठो रेद, लकोपडो रेद, इलिटरेट रेद, सेन एक वात लागरी छ की सारी गोरूर my unity when चाय। सारी भारतेर गोरू my unity when चाय किन सेन लागरो छ। हमार सरीके लोक आवच, स्टेजे पर आवच, मोठे मोठे, खूप मोठी मोठी वाते करच, लांबे चौडे भाषणा दच। अन काई कच, एक हेगो तो हनु कर्या, एक हेगो तो तुनु कर्या, आपण गोर एक हेन चाय, आपण गोर एक हेन चाय, पण गोर एक का वेरे कोनती, ही वात मात्र कोई माथेम घालरे कोनती। हम गोरूर my unity का वेरी कोनी? हम गोरूर माय एकता का वेरी कोनी? हानु एक जागान बेसगे कतो एकता वेनी रे भिया। हानु एक एक कार्यक्रम, घणा मोठ मोठ कार्यक्रम लेते कतो एकता वेनी। येना एकता केनी, ओनली गोर मळावचे कार्यक्रम छ, कार्यक्रमेम जर लाखो लोक आवगे कतो एकता वेनी। येना युनिटी केनी। युनिटी घण नाळी वात छ भाईयो। म तमने गॅरंटी ती कूछू। मने वाव जको काई भी म बकतो रूनी। भारतेर एक कोनी, दी कोनी, 25 ती ज्यादा राज्य फरेर बाद, देखेर बाद, आखी ती देखेर बाद छाती ठोकन म तमने केरो छू। सारी भारत देशे माय 50% गोर जर एक जागा होगे, येनुर माय जर युनिटी हेगी, तो भारत देशर प्रधानमंत्री कोण रिया, ई आपण ठेरा सकाचा, अतरी ताकत आपणे गोरुम छ। पण वात कत बीजा गळरी छ, ईच हमार ध्येनेम आरो कोनती। पाणी कत मुर्रो छ। मार भाईयो, सगासेण गणगोतो, आपणे भारत देशेर माय संघटनार कम छेनी। रोज एक एक संघटना निकळरी छ। पण वात बीजा कत गळरी छ, पाणी कत मुर्रो छ, भानगड काई वेरी छ? भानगड ई वेरी छ कि हमारो ई जे काई ये माथे मायरो जे भेजो छ भेजो, 150 ग्रामेर जो भेजो छ भेजो, ए भेजे पर दूसरे लोक कब्जो कर मेले छ। काई केरू छू? ई हमारो भेजो हमार ताबेम छेनी। हमार भेजो हमार सारू काम कररो कोनती। हमार भेजो दूसरे लोकूर पग हेट चेंदारो छ। अन गोर सिकवाडी आपणो भेजेन दूसरेर पग हेटेती आपणो भेजो आपणे सारू काम करेन लगानो, एर सारू काम कररी छ। अन जे दार हमारो भेजो हमारो भेजाय, ध्यानेम रखाड़ो। जे दार हमारो भेजो हमारो भेजाय, जे दार हमारो भेजो हमार सारू काम करिय, ए देशेर माई कोई मायका लालेम ताकत छेनी कि हमार युनिटीन कोई रोक सकिय। कोई रोक सके छेनी, अतरी ताकत आपणे गोरुम छ। कहा कतो गोरुर माही एक बाय बर्थ जलमताच एक गण छ, उ गण कतो नायकीरो गण छ, नायकीरो गण छ। हमार माई भूक्या रे दो, जातेर रे दो, राठोड, चव्हाण, पवार, जाधव, आडे, तुरी कोई भी रे दो, हमार बाप दादा नायकी कर मेले छ। हमार बाप दादा जर नायकी कर मेले छ, एरो मतलब आसो छ कि हमार दिलेर माई हमार नायकेर लोही हमार दिलेम छ। जर हमार दिलेर माई नायकेर लोही विय, तेरो मतलब आसो छ कि हमारो जलम ई फक्त नायकी करे सारू हे मेलो छ। केरी आंग जाताई लाळ चाटे सारू, गोंडा घोळे सारू, केरी झोळ्या वटाय सारू हमारो जलम कोनती हियो। केन मार भाईयो, सगासेण गणगोतो, ये सारी वाते समझे सारू। आपण एक जागा को आया रे भिया? आपणे मायर एक, आपण कहा विखरा रे छा? कुणसे वाते ती आपणो समाज तुटरो छ? जे जे वाते ती आपणो समाज तुटरो छ, ओ वाते जर आपणे समाज माईती आपण काढन फेक दिने, तो समाज ऑटोमॅटिक एक जाग आवछ। नाळी काई भी करे जरूरत छेनी रे भिया। मार याडियो, भाईयो, भेनो, म ज्यादा वेळ लोनी, पण ये वाते समझेरी वाते छ। का थानो केम आवछ, समझने वाले को समझना चाहिए और समझ समझ कर समझाना चाहिए। तम से समझवाळे लोक छो, हानु मतलब नी कळलेरो छू। तम समजन, समजन, समजारो काम कर्यो केन म तमार कंती आशा कररो छु। केन मार याडियो, भाईयो, भेनो, हरद रखाड़ो। जे जाते कन, जे समाजे कन, जे जाते कन, जे समाजे कन, मातो टेकेरो ठकाणो आपणो सोतारन पक्को रहनी, अन जे जाते कन, जे समाजे कन, मातो घडारो ठकाणो आपणो सोतारो पक्को रहनी, वो जाते माई कनाईच युनिटी वेनी। ई जागतिक सिद्धांत छ, ई मार मनेती केरो जको वात छेनी मार याडियो, भाईयो, भेनो। ईच वात जरसेक मा सविस्तर वागी केरो छु। मातो टेकेरो ठकाणो आपणो सोतारो पक्को रेणो कतु काई रेणो? आपणो आइडियल एक रेणो, आपणो आइकॉन एक रेणो। केना धोकेरो, केना पूजेरो, कोण आपणो, कोण परको, काई आछो, काई भला, दोस्त कोण, दुश्मन कोण, आपणो आपणेन कळ जाणो। अन जते लगू ई कळेवाळा छेनी, वते लगू आपण कती भी विखराते, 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 कती भी पड़ते, पड़ते हनुस लार पड़ते रेवाळा छ। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, तम देखो, दुसरे जातेर माई, दुसरे समाजेर माई आपण विचार किदे, खास करन तेलंगाणा सारू, कर्नाटके सारू म ई वात केरो छु। कर्नाटकार माई, तेलंगाणार माई घणे लोक क्रिश्चियनिटी म चलेगे। अन वो जको येशून वनुर आइडियल मान लिदे। खारेच गोरूरो, गोरूर पेट जलमे, गोरूर नामेती नानक्याती मोटे विये, गोरूम वियानात राखी देन कराको येनूर धणी बदलगो जको येनुनच पतो लागो कोनी। ये लोक कोई काई तांड तो असे दिटो छु की तांडेर तांड चर्च वेगी। तांडे तांडे चर्च वेगी। वियानात्रा भी उनरे हसाबीती करेन लगे। सेवा बार प्रसाद भी चालरो कोनी। अत्रा भी काई लोक म दिठो छु, घणो भला लागस पण। ये परती आपण काई सोचरे छा? ये परती आपण काई समजरे छा? एवढी यूपी मा जर जान दिटे तो आपण लोक काई मुसलमानेम चलेगे। ओवडी एमपी मा जर जान दिटे तो काई आपण लोक सिख धर्मेम चलेगे। हानु काई रोच ई वात करे आपण समजन लिदे कोनी। मारी याडियो, भाईयो, भेणो, ये देशेर माई, ये जगेर माई, हरेक जातेर, हरेक धर्मेर लोक, जेर जको जातेन जगाड़े सारू, जेर जको धर्मेन मोटो करे सारू, रातन दन काम करते हिंडरेच। जेर जको जातेन मोटो करे सारू काम करते हिंडरेच। जरा तम हरद करो, क्रिश्चियन लोकुर वात करो छु म, वो ओनुर जातेन ओनुर धर्मेन अत्रा पक्को किदे, अत्रा पक्को किदे, ओनुर वो तो पक्के बणगे, पण आपणे मार एक एकेन वठान ओनुर जातेम धर्मेम झल्ले जारेच। मुसलमान भी नुच किदे, बौद्ध भी नुच किदे, सिख भी नुच कररेच। आपण काई कररेच? आपणेन आपण जातेर, धर्मेरो, समाजेर कोई भी आपण सोचरे कोनती। केन मारो केणोच की हरद रखाड़ो, जे जाते कन, जे समाज कन सोतार आदर्श रहनी, उ जात, उ समाज कनाई मोट वेती रहनी। दुसरे आदर्शे पर, दुसरे आयकॉने पर, दुसरे आयडियले पर आपण जात समाज कनाई मोटो हेवाळ छेनी। केन मारे भाईयो सगासेण गणगोतो, म हरदम एक वात केतो रुचु। फॉर एक्झाम्पल, मारो नाम छ संदेश, मार बापेर नाम छ रामचंदर, मारो आड़ो नाम छ चव्हाण। जो व्यक्ति मन पैदा किदो, उ मारो बाप, ओरो नाम छ रामचंदर। मारे बापेन म बापच कुछु, दुसरो कतराई मोटो रेद, कतराई अब्जोपति, खरबोपति, कवड़ाई मोटो हेद, दुसरो मारो बाप कनाई बण सकेनी। मारे बापेन म बापच केहीचा, का तू मन पैदा किदो, जो पूरे भारतेर गोरूरो बापेर स्वरूपेम जर आपण केनी मानेर विय, तो सद्गुरु सेवालाल महाराजेन आपण मानो लाग। आणि जे दाड़ आपण सद्गुरु सेवालाल महाराजे पर पूरे भारतेर गोरूरो कन्फर्मेशन वेजाय, ओ दन ओर धोळे झेंडा हेट सारी गोर ढीलो, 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 ढीलो एक जागा आयन लग जाय। दुसर कोई भी ताकत छेनी, आपण एक झेंडा हेट बेसारा करन। आपण धाटीर ताकद, आपण ई सद्गुरु सेवालाल महाराजेर ताकद, आपण ई ठाणू नायकेर ताकद, आपण रामराव बापूर ताकद, आपणे आपणे ताकदेन आपणेन मोठो करणो लागे। आपणे आपणे आयडियलेन, आपणे आपणे आयकॉनेन आपणेन मोठो करणो लागिय। अन वो ताकते हेट, वोनुरच झेंडा हेट सारी भारतेर गोर एके जाग आ सकच। मतलब मातो टेकेरो ठिकाणो आपणो सोतारो पक्को लागच। ई प्रिन्सिपल छ, ई तत्व छ। अन मातो घडारो ठिकाणो भी आपणो लागच। गोर शिकवाडी ईच काम करीच। ई काई छ देखो, दुसर तम कतराई काई किदे, कतराई संघटना निकळगी, कतराई काई निकळगी तो वाते वेनी। ओरो मर्म काई छ, ओरो फॉर्म्युला काई छ, कुणसे वाते लोकुम लेजावो लागच, कुणसे वाते आपणे समाजेर माई प्रचार प्रसार करणो लागच। वो वाते समजन जर आपण काम किदे, तो म चॅलेंज ती कूचू, पूरे भारतेमा आपण गोर जतरा एक जागा आया, वतरा दुसरे जातेर लोक ना एक जागा आ सकेनी। का? तो आपण बोली भाषा एक छ, आपण रीति रिवाज, आपण धाटी एक छ। आते राव रेड्डी मारी तेलंगाना छोड दिने तो वोर भाषा तमेन कती मळेनी। कर्नाटकार ते वो काई लिंगायत छोड दिने, कर्नाटकार भारत कन्नड कती चालेनी। एवढी यूपी बिहारेम हिंदी चालच, वो ते हिंदी छोड दिने तो दुसरी एवढी वो काई जे यादव लोक छ वोनूर काई दुसरो भी काई कती दखायनी। पण आपणे गोरूर भी अतरा मोठो छ। कुणसे भी राज्येम जाय त, वोता आपण गोर छ, अन वो गोरेती आपण आपणे जातेर माई आपणे गोर बोलीम वाते कराचा, ई ताकद आपणे कन छ। ई ताकतेरो पॉझिटिव्हली आपण ओर युटिलाइज करला, पण पॉझिटिव्हली आपण ओर कामेन लगाडा, तोच आपण गोर एक जागा आवच, नी तो आपण गोर एक जाग नाई आयवाळो छ। अन मातो घडारो ठिकाणो म ईच वात। राजकुमार भिया मन केर छ की आपणो मातो जर आपणे ताबेम न हेणो, तो कतराई ऊपर जर हेट पडे, तो गोर एक जाग को आय रे भिया? मातो दुसरे पगेट चेंदारो छ, मातो दुसरे कब्जेम छ। हमारो मातो हमार सारू काम करेनी। कारण गोरूम एक वात केन चलगे, मातेर माई मत छ, मतेर माई ताकत छ, ताकतेर माई राज छ, राजेर माई साज छ, आणि सेरो मूळी माथो छ, माथो। पण माथे पर दुसरेच लोक कब्जो कररे। कसो छ हमारो माथो कूं तमने? सबके लिए खुला है माथा, सबके लिए खुला है माथा, माथा है हमारा, कोई भी आओ, हमारे भेजे में घुसाड़ के चले जाओ, हम आपके पीछे भागने को तैयार है। कोई आयरो, वाट दखायरो, अन वो वाटे ते आपणेन झल्ले जायरो। सेवा भाई एक वात केगो तो, जाणजो, छाणजो अन पछच पाळजो। हम सेवा भाईन मानरे छा, पण सेवा भाईन जाणे कोनी। सेवा भाईर वाते पर, वचारे पर कतरा को जगरे छा। हमेन जाणेरो कळो कोनी, छाणेरो कळो कोनी। अन केरी भी बगर जाणेर, बगर छाणेर माने लागे, केन तीन बाई तीजा, छिदे छिदे वेजा, एक इंचे भेजा, कोई भुंजन खाजा, अन हायूस लुटन झल्ले जा, धाण खावाचा धणीरो, अन गीत गावाचा केरो? वीरारो भी कोई गारे कोनी, से धगडेरो गारे छा। से धगडेरो गारे छा। दुसरेनच मोठो केते हिंडरे छा, दुसरेनच धणी करते हिंडरे छा। आणि एके धणी ती काई भागरोच कोनी, 17 धणी करेम घणो मोठा आपणो लागरो। मार भाइयो, अरे गोर काई नानक्या छ काय रे? गोरेर फिलॉसॉफी काई नानकी छ काय रे? अरे मन ये धरती पर एक जात, एक समाज तम आसो दखाड़ो कि सारी धरतीरो जीव जंगल झाड़े पाड़ेरो साई वकरन केवाळो एक तोई जात, एक तोई समाज, एक तोई धर्म छ काई ये धरती पर? पण हमार गोर ये विनती अरदासेम कच, कीड़ी मकोड़ा जीव जंगाई साई वेस, दी पगा चार पगान साई वेस, ए धरती परेर जत्रा भी जीव जंगाणी छ, ए धरती परेर दी पगेर चार पगेर जत्रा भी प्राणी छ, सेरो भल हो करन केवाळो भारते मारो एकलो समाज हमारो छ रे भाइयो। अन आपण जको दुसरेनच मोठो केते हिंडरे छा, आवडा मोठो विचार ए जगेर माय दुसर जात, दुसर समाज कोई दिनो कोनी, कत्तीच छेनी। सेरी वेल मांडवान पुचा केरो छ वो। मार एकलेर वेल मांडवान पुचा करन कोनी केरो। उ मनस द करन कोनी केरो। शेरेम सवा शेर कर, शेरी वेल शेर भलो करन केवाळो, आवडा मोटो तत्वज्ञान हमारो छ। पण वात बीजा अनु गळरी छ कि हमनेन जको दुसरेरो मिठो दाख लागरो छ अन आपणो आपणेन खाटो बरस लागरो छ। दुसरेती जको ईमानदारी कररे छा अन आपणे आपणेती गद्दारी कररे छा, करन सारी सत्यानाश वेरो छ। अन आ एक लाचार अतरी बेकार चोट सवय आपणेन लागी छ। म केतो रूच, मारी वाते कीनी भला लागी तो मन काई लेणो देणो छेनी, मन काई तमार कनती वोट मांगेर छेनी। ओती मन तमाती काई चमकेर छेनी, पण जे रियल छ जको वात मन केणो लाग। तमनेन रीस आई चाय, मन रीस कसेर आवच कू? तमनेन रीस आयनी येच वातेर मन रीस आवच। तमनेन रीस आयनी येच वातेर। कनाई कनाई म देखू अतरा लाचार, अतरा मरे मराय गोरमाटी हेगे छ। चालतू वाटेती चालतू चालतू कोई कडेम जर लात घालो, बदडको हेट पड जाय, वर पर देखिय, जोर झगला झटक लिय, अन आजी चालेन लग जाय। असे मरे मराय गोरमाटी, गोरमाटी कोनी येते। लात मारन पाळी करायला गोरमाटी येते। हमारो दादा जर हानु टांग हेटा पटको, तो आजूबाजूर लोक हानु घळम धास जाते ते, वो दादार हम वलाद छा रे भियाओ। आपण असे कसे मरे मराय हेगे, केन मारो केणो छ मार बाप भाईयो सगा सेणा गणगोतो, कि आपण समाज जे तुटरो छ, जे जे वातेती समाज तुटरो छ, जे सत्रधणी करेर सवय लागी, जो सवय आपणेन बदलाणो लागे। वो सवय आपणेन बदलाणो लागे। लाचारी आपणेन छोडणो लागे। म देखरो छु, दनेती दन, अतरी लाचारी, अतरी लाचारी, अतरा बेकार चटपण आपणे समाजेम बढ़तो जारो छ, म देखरो छु। टकड़ा फेंके की गोंडा घोळे, टकड़ा फेंके की लाळ चाटे, टकड़ा फेंके की लार लार धाटे। अरे टकड़ा फेंकन फेंकन आपणे जातेर, आपणे समाजेर हजारो टकड़ा लोक कर नाके, तो भी एक टकड़ारो खेळ ताईच आपणेन कळरो कोनी, अन आपण भी टकड़ा टकड़ार माई टकड़ाच वेन पड़े हेरे छा, अन टकड़ा टकड़ार माई आपणेन कोई भी निस्ता भीख घालेर काम करच, हा अधिकार कोई देवाळो छेनी। गोरमाटी कच मांगन मळीच मळी तो भीख मळच, हाक अधिकार मळेनी। हाक अधिकार मळाय सारो खोसन लेर ताकद आपणे मायन चाय। हम केनी भीख मांगानी, ए देशेर हम बेट बेटा छा, हमारो हिस्सो हमनेन मळी चाय करन म 30 वर्ष लढतोय। आता हमार गोर सेनार सोबती आमेलेच। अन सारी भारत देशेर माई म एक वात प्रसिद्ध कर मेलो छु। अन आज, आजी एक म्हणाव, एक हप्ती वात तमार मुंडांग मन केणो करन मन एक लालसा आवगी छ। उच घुंडीवाळे हाडकार वात। मुंडेन पाणी छुटगो हेळो नी। हाडका, हाडका म्हणजे काई छ, अतूट जन्मो जन्मेरो नातो छ आपणो हाडकाती। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, लढाई मारणो आच वात छ की बलावच? लढाई मारणो बलावच। लढाई मारणो बलावच। हाडका सारू लढाई मारणो वत्ती बलावच। हाडका सारू लढाई कोण मारच? कोण मारच? कुत्री कुत्रा मारच। हाडका सारू लढाई कुत्री कुत्रा मारच। पण म काई केरो छु, घुंडीवाळे हाडका सारू लढाई मारणो घण आच वात। तम के माटी येंडो बिंडो तो नहीं को? ई काई केरो छ, हमनेन काई कररो कोनी, तोई वाते कररो छ। मार भाईयो, वाते वातेरो फेर छ, अन वत सारी बीजा गल जावच। मनको हमारो समाज, ई शिकार करेवाळो समाज, आज भी काई तांडा असे छ कि वो तांडे मायर बोटी कनाईच खुटेनी। घरेम जर गे तो से बोटीन मासळीच गंदाव करच। हमारो समाजेर माई शिकार करेवाळो समाज कनाई भी खेतारीम गे, जंगलेम गे, कत्ती भी गे तो सस्या मारलाव, तितर मारलाव, हाणी मारलाव, काई मारलाव। पण बोटीर कनाई कम कोनी हेती, तो भी घुंडीवाळे हाडका सारू लढाई का लागी हेळो भाग। मार याडियो, भाईयो, भेनो, तमने मालम छ, घुंडीवाळो हाडका केरो छ? घुंडीवाळो हाडका नायकेरो छ। अब तमार कोई नारकीन रीस नाळो केन म मापरीन वात के देरो छु। सपोज म नायक छु, म नायक छु। अन मारे आखी मुंडांग कोई मारो हाडका खोसन ले जारो छ, अन म गच्चप बेटो हेरो छु, आसो मरो मराय नायकच काई कामेर छेनी। जनाती असे मरे मराय नायक आपणे समाजेम वेगे, जनाती दुसरे लोक आपणे छाती बेठन राज कररे छ मार भाईयो। मार याडियो, भाईयो, भेनो, हमारो नायक कनाई बोटी सारू लढाई मारो कोनी, कनाई गुंडियो हाडका सारू लढाई कोनी हेती, वो हारदर काढो। वो हाडका सारू लढाई कोनी हेती। गुंडी वाळो हाडका ओर मानेरो हाडका छ, ओर हिस्सेरो हाडका छ। वो लढाई ओर हिस्सेर हेती, वो लढाई ओर अधिकारेर हेती, वो लढाई ओर हक्केर हेती, वो लढाई ओर मानेर हेती। हमारो नायक कनाई बोटी सारू लढाई कोनी मारो, ओ मासे सारू लढाई कोनी मारो, हिस्से सारू, अधिकारे सारू, हक्के सारू। मारो हक्क मन मळेन चाय, मारो मान मन मळेन चाय, मारो अधिकार मन मळेन चाय, ओरे सारू हमारो नायक लढाई मारो। पण भानगड असे की हमनेन हक, अधिकार, मान, पान, हिस्सो फक्त गुंडी वाळे हाडकामच दखायो। भारते मारो मान, पान, हक, अधिकार, हिस्सो हमनेन कतराई खून नाके तो भी हमनेन दखारो छ कोनी। आत मारो घणो मोटो क्वेश्चन मार्क छ। मारे याडियो, भाई बेनो, मन केर वात ई छ कि जे दन हम ये भारत भूमि पर जलम लिदे, वो दन हम ये भारत देशेर बेटबेटा बणगे। जे दन हम याडीर पेट जलम लिदे, जसो हम याडी बापेर बेटबेटा बणगे, वो तरीकाती ये भारत देशेर आपण बेटबेटा बणगे। याडीर पेट जलमेर लारती मोटो हेर पच्चा आपण याडी बापेन हिस्सो मांगाछा। बना कमान हिस्सो मांगरे, न दिने तो याडी बापेर गळो दाबेन तयार। बना कमाई याडी बापेर तो गळो कोई दाबरे? याडी बापेन कोई मारे? याडीन बाप काई पाप किदे का रे भडाव? अरे जे याडी 9 मिना 9 दन हमेन पेटे वगान नानक्या तो मोटो किदी, जे बाप भूको तरसो रेताय हमार हर एक एक वाते हमनेन पुरायरो काम किदो, हमनेन देरो काम किदो। ओ याडी बापेन मोटो हेर बाद आपण जको बना कमायर ओती लढाई माररे छा, मारो केणो छ, मार याडियो, मार बाप भाईयो, आत बेटे जको सारी लावा लष्करेन मारो केणो छ। हारदर काढो, जे दन आपणे भारत भूमि जलमे, ओज दन ये भारत देशेर भी आपण बेटबेटा छा। जसे याडी बापेती हिस्सो मांगरे छा, वसोज ए देशे मायर लोकूती भी आपण हिस्सो मांगी चाय। दिने तो ठीक, न दिने तो टिचवा दाबन लेर ताकद आपणेम रही चाय। अन ओर सारू गोर सेना काम कररी छ। हमारो हिस्सो हमनेन मळी चाय, हमारो हक हमनेन मळी चाय, हमारो अधिकार हमनेन मळी चाय। हम केरी मुनांग भीख मांगरे कोनी, ए देशेन मोटो करे सारू, ए देशेन सुजलाम सुफलाम करे सारू हमारो समाज लोही रेडमेलो छ, हमारो अधिकार छ। ए देशे मायरो नौकरी मायरो हिस्सो, धंधे पाणी मायरो हिस्सो, शिक्षणे मायरो हिस्सो, समाज कारणे मायरो हिस्सो, धर्म कारणे मायरो हिस्सो, आजी ये प्रचार प्रसार माध्यम मायरो हिस्सो, जेर भरोसे पै देश चालरो छ, वो हमारो हिस्सो हमनेन मळी चाय। अन येन सतगुरु सेवा भाया केतो कि गोरमाटीर गोर राज आयवाळो छ। अन जे दन ई हिस्सो हमनेन मळ्य, वो दन आपणेन मळ्य, करन मार भाईयो सगासेण गणगोतो, ये वाते आपणे समजणो जरूरी छ। ये वाते जर आपण न समज्या, तो आपणेन कोई भी बचाड़ो छेनी। आता हमार याडी बेन बेटेरी छ। म अबल याडी बेनेन को कि मार याडी भेनो, तम जर कामेन लागी, तो गोर सिकवाडी हानु आजी जोरेती धासेन लग जावच। तम जर कामेन लागी, तमार माटी मनक्यार इच्छा नाई री तो तमार लार लार घिसातो चलावच। तमार मायर ताकद घण मोट छ, तम जरा एन समझ लो। ये वातेन तम समझ ल्यो। ई वात घण मोट छ। का तो हमार याडी काई नानकी काम कोनी करमेली। हमार याडीर बगे हम एक वात सामळते आए छा। हमार नायकण नायकेर जागे पर बेसन नसाब करमेली छ, सभा गजामेली छ। हमार नायकण, नायक जर न रो तो नायकेर जागे पर नायकण बेसन, हानु चाबडी खिचन, हानु तोले मोलेती रुबाबेती केती, हास घालू हासली, खेचन बांधू मुट्ठी, भरे सभाम वात करू, म भूक्यार, म राठोडेर, म चव्हाणेर बेटी केन, हानु चाबडी खिचन नसाब गजाई, सभा गजाई, वो सभा गजायवाळी याडीर औलाद छा। वो याडी भी दखारी कोनी, अन ओर औलाद भी दखारी कोनी, वात कत बीजा गलगी, हमनेन कळरी कोनती। अरे मार याडीन मन केर छ, मार याडी, तमनेन केणो करन, ऊ जे काई आपण झांसीची राणी, झांसीची राणी के, झांसीची राणी बिनी काई व्यक्ती कोनी, ओर बद्दल आपले गोरमाटी गीदेम कच। छोरी झलकारी बुकियारी, फिरंगीन ललकारी करन के मेलेच। समझी बात तमने? छोरी झलकारी बुकियारी, फिरंगीन ललकारी। झांसीची राणी, झांसी राणी कोई नी ती। झांसी राणीर जागे पर आपणी बुकियार छोरी जेर नाम झलकारी हेती, झलकारी जको तलवार लेताईन वो ब्रिटिशेती, वो इंग्रजेती लढाई मारी छ आणि देशेर स्वतंत्र मळाय सारू हमार छोरी काम किदी छ, ओर वंशज, ओर औलाद हमार याडी भेन छ। जना म कूचू, मार याडीर ताकत घण मोट छ। मार याडी भेनेर ताकत घण मोट छ। ई याडी भेनेर ताकत जर जागी, ई याडी भेनेर ताकत जर कामेन लागी, तो ए देशेर माई गोरमाटीर गोरवट राज आयेन कोई रोक्याळ छेनी रे भियाओ। ई घण मोट ताकतेन आपणे जगाणो लागे, ए हसाबेती आपणेन आंग जाणो लागे। मार भाईयो सगासेण गणगोतो, तो तमने मालम रेणो करन केरो छू, टाइम घणो वेगो छ, म वाते जरा खिचतो खिचतो लेरो छू। तमने मालम रेणो करन म केरो छू। काई लोकुन मालम छ। ए देशे मायर लोकू कंती हमनेन लेर जरूरत छेनी। अरे हमार कंती ए लोक चोर लीदे, हमार कंती चोर लीदे, अन हमनेनच उलटी वाते सिकारो काम चालू कर नाके। हमनेन वाते कळरी कोनी। अन हम जको सोता ना, हम वात छा, पण गोरली हेन, मिंडी हेन बेटे हेरे छा। गोरली तमनेन कळच, मिंडी हमार महाराष्ट्रेम कच। वाघ रेताणीन गोरलीम भळगे जको लोक छा। हम अंगार छा, पण भेबरे पर राख चढगी छ, निस्ता भेबरे पर राख फुकार नाके, अंगार when time लागेनी रे भियाओ। ए भारते पर गोरमाटीच राज कर सकच, अतरी ताकद ए गोरमाटीम छ, पण आपण समजन लेरे कोनी रे भियाओ। आपण फक्त आपणे आपणेम देखूचू बेटा, आजो बेटा, देखूचू बेटा, हनून तुनून बस वतच लढाई मारते रे, आणि सारी सत्यानाश वतच कर नाके। सारी ताकद वतच घाल नाके। अरे संघर्ष ही दुसरे लोकू सोबत वेई चाय। संघर्ष जे हमारो हिस्सो खोस मेलेच, वो लोकू सोबत हमारो संघर्ष वेई चाय। गांडून हिजडा नाई, आपणे आपणे संघर्ष करन जातेरो समाजेरो सारी सत्यानाश कर नाकेच आपण। मार भाईयो सगासेण गणगोतो, करन म केर वात इती कि लोक हमार कंती चोर लीदे, हम लोकू कंती कोनी लीदे। हमार समाजेर फिलॉसॉफी, हमार समाजेर सिस्टम घण मोट छ। ई सिस्टम कळगी तो आपण जातेन समाजेन मोटो करे बगर कोई भी रोक सकेनी, अतरा म गारंटी देके सकूं। देखो, देखो, आतेर ए देशेर जो प्रधानमंत्री छ, ए देशेर जो राष्ट्रपति छ, ए देशेर जो काई ई पार्लमेंट छ, ई जो सिस्टम छ, ई जो सिस्टम छ, ई सिस्टम कोण दिनो? कोण दिनो? हम दिने छा, म छाती ठोकन कूचू। पण हमनेन समजरो कोनी। जते ते देशेर राजकारभार चालरो छ, जस जत संसद भवन छ, उ 300 एकरेर रायसीना तांडेर जागा हमार गोर लकीशा बंजारार छ। अन ओ पार्लमेंट दुसरेर ताबेर माई पडे हेरी छ। उ पार्लमेंट हमनेन ललकाररी छ मार गोर भाईयो। अरे जागा आपण छ, पण मार छाती दुसरे लोक बेटे हेरे छ रे। जरसेक आंग देखो छो काई, काई तो जागा लो छो काई, केन ललकाररी छ। पण आपण आपणे आपणे पाया ऊपर करते हिंडरे छा। मार याडी भाई भेनो, केर मुद्दो आसो छ, ई जो पंचायत राज सिस्टम छ, ई गोरमाटीर देन छ। नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाण। ई आपण प्रशासन व्यवस्था हेती, ॲडमिनिस्ट्रेशन करेर सिस्टम हेती। नायक कतो ए देशरो राष्ट्रपति, कारभारी कतो ए देशरो प्रधानमंत्री, हसाबी कतो ए देशरो चीफ ऑडिटर, जेन महालेखापाल केरे छा, नसाबी कतो ए देशर सुप्रीम कोर्टेरो जज, अन डावण साणो कतो ruling party, opposite party, parliament. वत सारी डिस्कशन वच न ओर बाद डिसीजन लेम आवच। अन हमार कंती चोर लीदे। अन हमनेनच केरे छा की तम घणे येंडे छो। अन आपण भी येंडेच बणते हिंडरे छा अन केरी लार धाटे हिंडरे छा बडाव। अरे आपणी वाते आपण कना समझ्या? केन मार भाईयो सगासेण गणगोतो, ये वाते आपणेन समजणो लागे, ये वाते आपणेन ध्यानेम लेणो लागे। आता हमार गोरसेनार सोबती आमेले आज ही सेला गळेम घालेच करन म्हणून एक वात हार्दिक करूच। म जे केरो छु वा ध्यानेम रखाड़ो। ए देशेम ई वात तमने कोई ख्याल छेनी, आज म ओपन स्टेज परती वात तमने केरो छु कि तमने घणो ज्यादा काम करेर छेनी। घणो इजी वर्क, घणो इजी वर्क छ, घणो सोपा छ। अतरा सोपा काम जर आपण करेन लगे, तो म कूचु गोरमाटीर गोरवट राज आवच। सेवा भायारो, नायक भायारो सपनो 100% पूरो होच। फक्त पाच काम करेर छ आपणे तांडेर माई। कतरा काम करेर छ? पाच। एन पंचसूत्री केरो छु म। ई समजन लो, ई जे सेला घाल मेले छ ओनूर ड्यूटी छ ई। तांडेम 100 घरेर तांडो छ। अन 100 घरेर तांडेर माई 10 कार्यकर्ता टीम छ जो ऍक्टिव्ह आगी काम कररे छ। 10 कार्यकर्तार माई 100 घर वेटन दे नाको। एकेर हिस्सेन 10 घर आव। 100 घर वेटा। दर मंगळवार, दर मंगळवार सेवा भाया मर्यामार तांडे तांडेम भोग लगारो काम चालू करो। भोग म कूचु जु लगाड़ेरो, तम लगाड़रे छो वसो कोनी। वस्तीरो तांडेरो सामूहिक भोग लगाड़ेरो छ। वस्तीरो तांडेरो सामूहिक भोग कना वी? आप तमार सामू तम चावळेरो भोग लगाड़ो छो, हरकत छेनी। तो हरेक घरेती 5 रुपया, 10 रुपया कलेक्ट करेर छ। अब मार हिस्सेन 10 घर छ, म 10 घरेर कलेक्शन करलू छु। ओर हिस्सेन 10 घर छ, ऊ करलच, ओर हिस्सेन 10 घर छ, 100 घरेरो collection within 20 minutes. 20 मिनिटेमा 100 घरेरो कलेक्शन हे जावच। सपोज, सारी घरती 5-10 वान मांगेर टाइमेन हात जोड़न विनंती करन केर छ, याडी, भिया, बापू, आज आपणे तांडेर माही सद्गुरु सेवा भायार मर्यामार तांडेरो वस्तीरो भोग लागरो छ। तमारे घरेर भी भोग ओ भोगेम लागणो, अन ओ भोगे सारू जो शक्कर लागच, तेल लागच, काई लागच, ओर सारू तमार घरती हात जोड़न विनंती छ, एक 10 रुपया, 5 रुपया तम देणो। अतरा विनंती करो। मन गारंटी छ, सेवा भायार प्रसादेन कोई भी कोनी केनी। जतरा होच ओतरा कलेक्ट करलो। हानू एग्जाम्पल, हानू समजा की 700 रुपयार कलेक्शन हेगो। 700 रुपयार कलेक्शने माईती ओनली 300 रुपयार, फक्त 300 रुपयार प्रसाद कडाव करो। 300 रुपयार कडाव करो, 400 रुपया सेविंग हेगी। प्रसाद रेडी आपणेन करेर छ। ई गोरसेना टीमेरो ई रेग्युलर वर्किंग छ। ओतरा प्रसाद रेडी करनाके। आपण रेडी करेर लारती आपण काई कराचा, गुडी पर जर काई माई खेळो तो ओतेती हाकार दाचा, प्रसाद रेडी गो, आज आव केन। माईकेम तो अनाउन्स करेरोच, पण ओपर डिपेंड रेर छेनी। आजी घरे घरे मुंडांग जान आरोळी मारेर छ, आरोळी कळच न तमने, आरोळी मारेरो। आलडान केर छ, याडियो, भिया, बापू, प्रसाद रेडी हेगो छ, आज आव रे भा। हानू धाटे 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 जान केना केर छ। ई सिस्टम घण ताकतेर छ, ई मातीर काम छ, बना पिसारो काम, पण एरे अतरा ताकतेरो काम दुसरो काई भी छेनी। आज एरो महत्व आतमन की म क्यों केडर कैंपेम आयेर बाद तमने पूछूं। तो हानू केताय सारी लोक आन बेठगे, आन बेटेर लारती तांडे मायर नायक हेणो, कारभारी हेणो, पुजारी हेणो, कोई डावसाण हेणो, ओरस हातेती भोग लगाड़ेर छ। भोग कुण लगाड़ेरो, काई लगाड़ेरो, अतरा डिटेल म जावनी, तमने थोड़ा घणी वाते मालम छ। भोग लगाड़ दीने, विनती अरदास करनाके, सारी तांडेवाळ हेटो बेठगे, बेटेर लारती, जर आपणे माईती कोई चार आची वाते केतो हेणो, पण 5 मिनिट वाते करे दो, अन प्रसाद देर छ, प्रसाद देर लारती आपण काई कराचा, प्रसाद हाते आवगो की पटोडकुच मुंडेम घाललाचा, चाटे की धाटेच। ई सिस्टम गोरूर छेनी रे भा। प्रसाद सारीन आय देर रच। अन लारती पूछेर, आवगो काय रे भा सेन प्रसाद? आवगो, आवगो, आवगो। लो पछ, लो पछ गजर करेर छ, गोर छा, गोर कर्या, मुई मटीन सर्जित कर्या। अन ऊ गजर करेर लारती प्रसाद खायर छ। अन प्रसाद खायर खाते खमत लेखो वत डिक्लेअर करेर छ हसाब। 700 रुपया कलेक्ट वेते, 300 रुपया प्रसाद किदे, 400 रुपया बचत छ, सेविंग छ। अन ये सेविंग किदे जको पिसा आपणे तांडे सारू गोर सिकवाडी, गोर सेना वडीती जो भी काम रिय, ओर सारू हम खर्च कराचा। प्रति मंगळवार जर 400 रुपया हेगे, तो चार मंगळवारेर 1200 रुपया, 1200 रुपया हेगे। 1200 रुपया मिना 100 घरेर तांडे माई कलेक्शन आपणे सारू स्टार्ट हे जावच। ई एक काम। दूसरो काम, तांडे माई कोई मरगो धरगो तो सेला घालन आपण टीम सेर अंगाड़ी वत काम करेन रेणो। तांडे माई कोई बीमार पड़गो तो सेर अंगाड़ी आपण सारी टीम जतरा बी छ एक जाग कलेक्ट वेरो, गळेम सेला घालेरो अन at a time ओर घर जान ओर खबर बात पूछेरो, भिया तू बीमार पड़गो, काई हेगो, कूं हेगो, का हमार ओड़ीती काई हेल्प करा काई, अतराज मुंडो भरन वाते करो, दूसरो काई भी करो मत। अन तांडे माई केरी घर वियान अतरा छ तो सेला घालन सेर अंगाड़ी आपण टीम वत घालेरो काम करे, पंक्तिर माई घालेरो काम करे। ये चार काम, ये चार कामेन पिसा लागे काई रे भिया? पिसा लागे? आणि तमनेन म कूचू, म घडी घडी सेला घालन का केरोचू कतो, मरने धरनेन, वियान अतरान 25-30 तांडेर लोक एक जाग आवच। अन आपण टीम सेला घालन काम कररी छ, हानो देखते खमात ओर इम्पैक्ट, ओर प्रचार प्रसार घणो जोरेती वच। अन ओर माईती तमनेन कोई तोई तांडेर लोक आन कच, भिया, हमार तांडेम भी गोर सेना करोचो काई, रेडीमेड तमार गोर सेना ओर तांडेम चल जारी। ई ध्यानेम लो। ई चार वात अन पाचवी वात छ मातो घडायेर। देमा गोरूर सीख, तांडे तांडेर माही देमा गोरूर सीखेर नानक्या बाल बच्चान सिकारो काम, ओर ट्रेनिंग प्रोग्राम आपणे कन छ, काई सिकारो, कूं सिकारो, सोमवार काई करेरो, मंगळवार काई करेरो, बुधवार काई करेरो, बरस्पत काई करेरो, शुक्रवार काई करेरो, थावर काई करेरो, दितवार काई सिकारो, एर ट्रेनिंग प्रोग्राम आपण छ। ये पाच वाते जर भिया आपण आपणे तांडेम करेन लगे नी, तो म कूचू, ए भारतेर माई गोरूरो एक नंबरेर पावर बणाच, एक नंबरेर पावर बणाच। कोई माई का लाल आपणे मुंडांग आन हुबो रे सकेनी। अतरा काम, ए पाच काम गोर सेना करो, गोर सिकवाड़े वाळेन मार केणो छ, ए पाच रेगुलर काम करो, अन तांडे पेड़ेर माई, तालुका जिल्लार माई गोरूर काई भी समस्या री, तो वो त मेमोरंडम दो, मेमोरंडम दो, वो तहसीलदारेन, वो BDOन क्वेश्चन करो, ई वात का आवेनी। मनको, अरे at a time सोबती जर वो तहसील मुंडांग चलगे, वो BDO मुंडांग चलगे, वो पोलीस स्टेशन चलगे, तो ओर दाळ पातळ हे जावच। अन वसे माई हमार सरीकेर फोन चलेगो नी, तो पछ वो घबरा जावच, चाव जको काम तम कर सको छो। नच मानो तो RTI छच, नच मानो तो RTI छ। RTI एक दी टाइम RTI घाल दिने, तो तीसरे टाइम तमने कच, आओ भाई, चा पीन जाओ। अतरा फरक पड़च। ई सिस्टम समझो, ई काम समझो, ई काम जर आपण ई भाषण कतराई कर लिया रे भिया, काम काई करेरो, ई वात घण जरूरी छ। आणि ये वाते आपण समजा, ये वाते ध्यानेम ला, तोच वाते वे सकच। मार याडियो भाइयो भेनो, घण वेळा हेगी छ, घण टाइम हेगो छ, मार तमने हात जोड़न पगु पड़न विनंती छ, काई भी करो, भूकेरो, तरसेरो, कर्ज काढो, पोतापसो, काई भी करो, पण आपणी बेटीन बेटान सिकाओ। शिक्षण, एज्युकेशन 1 नंबर छ। तम कतराई कमाय, घर दार, खेती वाड़ी, गाड़ी बंगला, अन तमार बेट बेटा जर आछे न निकळे, घरेन, दारेन, खेतेन, पिसान तमार मड़े बांधन ले जाय करे भिया, आत छोड़न जावच। तम मरेर बाद तमार बेट बेटा वेचन खा जावच। म आंखीती देखरो छूं, तम भी देखरे छो। कारण मारो केणो छ, बेट बेटा सारू कमाय पेक्षा कमाय वाळे बेट बेटा पैदा करा, ई घण मोट वात छ। एक संपत्ती कमाय पेक्षा संतती कमावा घण मोट वात छ। अन जेन ई कळगी ओर दुनिया बदलगी। तमार जिंदगी बदलाय ताकत तमारच बेट बेटाम छ। हमारो बेटा कलेक्टर, SP से वेरे छ। आ तेलंगाणाम वेरे, कर्नाटकाम वेरे, महाराष्ट्राम वेरे, सेर बण सकच। पण ओर सारू एज्युकेशन नानक्यापणेती सिकावा, नानक्यापणेती ओनर मातेम घाला, ओनर भेजेम घाला। हमार डिलेप कपडा न रे तोय चाल्या, आजेर घर सवार बांध्या, खेती कनाई तो लेल्या, गाडी घोडा कनाई तोय लेल्या। पण नानक्यापणेती बेट बेटान जर संस्कार दिने, तो हमारो बेट बेटा कवडाई मोटो हे सकच। अरे म केरो छूं की हमार बेट बेटा सवार आत दूसरो सेवालाल पैदा हे सकच, पण मार याडी कोई तोय धर्मणी याडी बणनो नी, मार बाप कोई तोय भीमा नायक बणनो नी। अरे जे दन धर्मणी याडी बण जाय, जे दन भीमा नायक बण जाय, वो दन आत सेवालाल भी जलमीन आव जा भाइयो। पण धर्मणी याडी भीमा नायक पैदा करणो ये हमार जिम्मेदारी छ। सेवालाल ऑटोमॅटिक आपणे कन आवच। ओर सारू काम करा, वो हसाबेती काम करा, वो आंगणेती काम करा। केन मार याडी ओ, भाई ओ, भेनो, म कोई मोटो मनक्या छी, म कोई राजकारणी छी, म कोई एमएलए एमपी छेनी, पण म गॅरंटीती के सकूं छूं तमने, जो काम तमार एमएलए, एमपी, कोई मिनिस्टर कर सको कोनी, वो काम आपण आपणे ताकते पर गोर सेनार भरोसे कर सका छा। पण ओरे सारू टीम बिल्डअप करा, संगठन बणावा, ताकत बणावा। कोई केरी लार दे, कोई एमएलए, एमपी, कोई भी रह दा, वो हमारो कोई मालक छेनी, हमारो कोई बॉस छेनी। हम वोट घाला छा, जना कोई तो एमएलए हरो छा, हम वोट घाला छा, जना कोई तो एमपी बणरो छा, वो हमारो सेवक छा, हमारो मालक छेनी। ई वात जरा भेजेम घालो। ए तो केरी टांगेन जान पड़ रे, साहेब, जरसेक देखो पण हमारे सामने, साहेब, जरसेक देखो, साहेब, मन आसो तो काई ऊपरेती लात खाणो करन लागे। असे मरे मराय गोरमाटी मांगेर काम कोनी किदे, गोरमाटी देरो काम किदे। हम देवाळे बणी छा, हरद रखाड़ो। अरे पंक्तेम घालेवाळा माणस जर आपणो रो, तो पंक्तेम आंग बेटे काई, पाच बेटे काई, घालेवाळा ढूंढतो ढूंढतो आन बरोबर घालन जावच। घालेवाळे बणा रे भ्या, घालेवाळे बणा, मांगेवाळे मत बणा, घालेवाळे बणे सारू काम करा। गोर सिकवाडी ऊ काम करे निकळ पड़ेच। गोर सिकवाडी ओर सारू काम करीच, अन ओरे सारू म जादा तो काई कोनी, म हर भारतेर माई आलडा आलडान केरो छु, तम एक पग चालो, हम 100 पग चालेन तयार छा। तम एक पग चालो, हम 100 पग चालेन तयार छा। तम एक तांडेर ताकत दो, हम एक एक तांडे लार 50 तांडेर ताकत देन तयार छा। एक पग चालन तो देखो, एक तांडेर ताकत देन तो देखो। वे सकच, घाड सकच, हे सकच। We can, we can. ऊ काई, कुणसो काई अमेरिकारो लार कुण, ऊ दिनो तो नी स्टेटमेंट। सो आपण भी दा कर सकाछा, हे सकच, कर सकाछा, हे सकच, कर सकाछा, हे सकच। मातेम घालो, हेन भी लग जाय, करेन भी लग जाय, कोई हमनेन रोक सकेनी। अतरी ताकत हमार लोईम छ। नायकेर वलाद छा, जत जाया ओत नायकीच करिया, जत भी जाया नायकी करिया। ए देशे मायर हरेक क्षेत्रे मायर हमारो हिस्सो लेन रिया, हमारो गोर, ए नायकी करियाळो गोर रेणो, ओरे सारू आपण काम करते रिया। अतरी वाते केतो हुयो, म आतापुरे वाळेन खास करन एक वात केन म थांबरो छु। मार भाइयो, मन घण खुशी लागी कि ये सारी लेबर लोग, ये छोटो मोटो काम करेवाळे लोगोर चेतना जागी, लोई पेटगो, केनी आवडा मोटो मळाव रखाड़े। म्हणून भी म केरो छु, मारे आतापुरे जतरा भी गोर भाई लेबर करन काम करे हेणो, म्हणून मारो केणो छ, आज तम दुसरे हाते काम करे हेणो, दुसरे बिल्डिंगेम जान काम करे हेणो, दुसरो काई केरो जको काम करे हेणो, पण जना जना दुसरे हाते काम करेन जारे छो, जना दाड़ी सोयेर टाइमेन एकच सपनो देखो, काई भी हेगो तो चाल्या, जेर हाते म आज काम करो छु, वसे 50 लोग मार हाते काम करी चाय, वो ताकत म बणाये सारू निकळन आयो छु, ओरे सारू म हैदराबादेन आयो छु। ई वात मातेम लेन नायकीर सोगन खान आपण कामेन लागा, 100% हे सकच। महाराष्ट्रेर माही मराठा लोकोर जादा ती जादा खेतारी लेरो काम जर कोई किदेणो, तो आपण गोरमाटी किदोच, आपण गोरमाटी। हे सकच भ्या, हे सकच कर सकाछा, हे सकच कर सकाछा, पॉझिटिव्ह वाते मातेम घाला, हे सकच। अतरी वात केतो हुयो, मार भाईयो सगा सण गणगोतो, घणी वाते म के नाको, घणी वाते म बोल लीदो, मार याडी बनेन भी नवळ छ, मार याडियो, तम भी खांदे खांदो लगान आंग चालो, खांदे खांदो लगान बढ़ते चालो। तमार ताकत माटी मनख्याती भी घण मोट ताकत छ। तमार ताकतेन ओळखो आणि तमार ताकतेन चेतारो काम करो। तमार ताकतेन दाबन मत रखाड़ो। ए गोर समाजेर भलो करे सारू नायकण कनाई लार कोनी हिकती। नायकण भी नायकेर खांदेती खांदो लगान काम कर मेली छ। ओ नायकणेर वलाद तम छो। जना ओ नायकणेर सोगन छ तमने कि तम भी नायकण करन रही छा, तम भी नायकीर सोगन लेन नायकी करे सारू आंग आई छा। अतरी वात केतो हुयो। आज ई हैदराबादेर सारी आपण टीम गोर सिकवाड़ी गोर सेनार सारी सोबती पण आछो मळाव लगाय, पण सेन धन्यवाद देतो हुयो। शेवटेर एकच वात केचू, मार भाईयो सगा सण गणगोतो, हरद रखाड़ो। दुसरेर छेंडीर माही आपणेन आपण सोतार छेंडी कनाई दखायनी। बाप दादा केन केच, दुसरेर छेंडीर माही आपणेन आपण सोतार छेंडी कनाई दखायनी। आपणेन जर आपण सोतार छेंडी देखेर विय, तो आपणेन सोतान तडकेम हुबो रेणो लागच। अन जे लोक तडकेम हुबो रिया, वोस लोक नायकी करेवाळ छ। गुरु गोविंद सिंह एक वात केन चलेगो छ, रोटी कपड़ा मकान कोई भी दान में देवे, रोटी कपड़ा मकान कोई भी दान में देवे, राजपाट कोई दान में ना देवे, जो लेवे अपने निज बल से और निज बुद्धि से लेवे। नायकी कनाई दानेम मळेनी, नायकी कनाई भिकेम मळेवाळ छेनी, नायकी सोतार ताकतेती अन सोतार मातेती लेणो लागे भाइयो। ताकत आणि माथो हनु जर एकेम एक घाल लिदे, तो नायकी भी मळच, हिस्सो भी मळच, हाक भी मळच, अधिकार भी मळच। केन सद्गुरु सेवालाल केन चलेगो छ, धीरे लो धीरे ती लो। धीरे लो, धीरे ती लो, हर एक वात घड सकच। वोन घडायवाळो चावच, वोन घडायवाळो चावच, वोन घडायवाळो चावच, वोन घडायवाळो चावच, वोन घडायवाळो चावच। आतरी वात केतो यो, सेन धन्यवाद देतो, मारे दी वाते म आत थांबरो छु, दी कोनी, घणी मसद वाते आत थांबरो छु। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। सेवालाल महाराज की, याडी मर्यामा मान की, महान तपस्वी रामराव महाराज की, नायक काशीनाथ भिया की। एक सेना, एक सेना, एक नायक, एक नायक। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा।